अच्छा ध्यान दीजिए, आज दुखदाई के संग संग सुखदाई भी बा। हाँ जी। कहे से कि उचित समय से आज मृत्यु भइल बा, ऐसे मृत्यु उत्सव में मनावल जा रहल बा। जौन की नारदी विद्या के मर्मज्ञ गौनिहार बरा कहल जाई, परम आदरणीय हमारा कमलबास भैया उपस्थित बानी एवं स्वामीनाथ भैया उपस्थित बानी। ता पश्चात हमरों के कुछ गावे बजावे के मौका मिलल। अगर हमारा से कोनो प्रकार के त्रुटि होगी तो हम क्षमा चाहते हैं। हाँ जी, दिखाई जी। कैसन हो कि जे भी आइल बा ओकरा जाए के बाद, चाहे कोनो जोनी में हो, 84 लाख जोनी होखेला, ओकरा में जे मृत्युलोक में जन्म लेके आइल बा ओकरा एक दिन ना एक दिन मरे के बाद। जैसे भाव बका ठाकुर जी के जवाब सही में कमलबास भैया कहत रहनी है, हमर धुराने काका नु देत रहनी है ना। स्वामीनाथ भैया कहले रहूं ओही के काका बचे को उसी से बढ़ाई भला जो चाहो श्री राम भजो कि नहीं आय शिकाली। अरे काली घटा भाव बा कैसे कैसे बेरा दोसर हो गइल बा। ऐसे बेरा के मुताबिक रउआ सबके हम एगो गीत सुना रहल बने, ओहू में सूत गई रहनी है। भैया से इतना प्रेम रहेला भैया आ कि जब बलिया जिला में भैया पार इनकर गाड़ी पुल के पार हो जाले तो विजय मन पड़ जाले। भैया जरूर गाड़ी दुआर पर ले जाई के लिया के आवेले, इतना प्रेम हो। बाकी तो हम केहू के गाना बजाना में जइबे ना करिले, अपन कार्यक्रम रहेला तो हो जाता। हाँ जी, सही बात बा, सही बात बा। लेकिन एगो पूर्वी बिया हाँ एगो भौजाई अपना देवर से कहतिया, का कहतिया? आरे काटवा आरे गड़ाला राजा जी आ
अरे दुखाता काट गड़ी गइल बा गोड़ में काट गड़ी गइल बा आ काट के निकालत तारी नइखे निकलत त अपना राजा जी से बोलमुआ से कहत तारी का कहत तारी काटवा अरे गड़ल राजा जी कटवा गड़ल अरे कटवा गड़ल राजा जी तनिका गोदी ले लो छुआला बहुत दुखाता तनिका बहुत दुखाता तनिका गोदी
कैसे निकाली कैसे कैसे निकाली कटवा हाथ से ना धराता तनिका गोदी ले लो छुआला आर बहुत दुखाता छुआला आर बहुत दुखाता अरे तनिका गोदी यही में जब ना उपलक्ष्य में बानी जा निर्गुण के भाव लागल का